हवे। तो रिजल्ट दिस तो खिंचाइस हे। कौन सा नंबर से पास है? कौन सा नंबर से पास है? ए तो पास है। तो पहला तो ये है। हाँ, पहला। A plus. अम्मी, बी में आथे तो? दूसरा। ए में आथे तो पहला। आवाज कम करबे तोर मोबाइल। तोर भाई गदहा है, देख ले तो। अभी एग्जाम है। Hello, hello. Hello अमन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? अमृता नाम से। Hello, hello, hello. का हो गे रे? कैसे आप बाय मत कमेंट कर, मार दूँ तोला। तो भतीजा। जात हूँ गहूँ। का लिखे गी? कतका बेर हो गए, देख ना। अउ सब बढ़िया, बढ़िया? हाँ, सब ठीक। नाक ले काबर लगा है सिंदूर? गिर गिस का नाक में? पूरा फोटो में नाक ले हवे। लाइट, लाइट लगाए। आन कोई लगा दे, घस घस के पोंछ डरे, नोनी नहीं छूटा नहीं, हाथे में तो रोज लगाथे, घस का भरा ये नाक मुंह। हल्दी ले से चुपा क्या कर रहे हो? कुछ नहीं, बस एदे बैठे हन। अब ये दीदी मन ह ना माता रानी ला तैयार करके आइस हे। घोंस घोंस के पोंछिस हे, एक दाना नहीं पोंछाथे, पालिश असन लग गे। अउ तुमन काय करत हा? सब बढ़िया बढ़िया घर में? लाइव ला लाइक करा भाई। तो काय मांग होथे बहिनी माता रानी के ला? ओला बोलबे ना, मना कर दी। हाँ, कहूँ कहीं से मत कर का, नाक मुंह के नहीं सिर्फ टीका लगा, वो लगा दे। पूरा भर दे हेवा, छोड़ा डरिस ओ। हमन काबर ए दे नाक तक सही हो। हेलो, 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 हेलो। चल ना, चाबी लान दा, कहूँ नहीं मेरे को। चल, ये दे, देख ना। कहाँ है चाबी? इकरे घर हुई। दे। हैप्पी सावन सब कोई ला। हैप्पी सावन सब कोई ला। हैप्पी सावन, हैप्पी, हैप्पी। फोटो खिंचवाए हैं वो। बने है ना, कपड़ा वाले में खींच दिस मोर। कैसे आवत है, ओला काट दे। इंस्टा में डालहूँ, यूट्यूब में डालहूँ तोर ही फोटो ला। सावन के महीना म पानी टिपिर टिपिर करे। बरसात में। ए दे। हेलो भावना, स्वागत है लाइव में। हैप्पी सावन, हैप्पी सावन। सावन के गाड़ा गाड़ा बधाई। कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा। त आज सावन लगे हे वो, त पानी नहीं गिरही वो। अउ बता भावना, सब बढ़िया बढ़िया? अच्छा, धोए हस, निकाल के गे रहे तेला निकालस नहीं। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। ओए, काय दुरिहा म खड़े हस? चींटी रेंगत होही। खेत ला नहीं डर्रावय, जोंखवा के ना मेढक के ना किरवा मकोरा कुछु के। अउ सुक्खा भुइयां ला डर्राथे बहिनी ओ ह। नमक डाल दे। आ? नमक म चांटी मारथे। नमक नो हा, वो हा चींटी भगाए वाला पाउडर हे। व्हाइट व्हाइट रहिस ना, पैकेट म धरे रहिस होही। हाँ, तो मैं डब्बा निकाल के डाल दी। अब नहीं जाना फिर। धुंधे भी सही पैकेट और डाल दी। हाँ, चींटी पाउडर वो। चींटी पाउडर बारीक रहिथे, आटा कस बहुत जानथे। तो खसखसा रही, नमक, वो वाला भी नमक। हैप्पी सावन, हैप्पी सावन, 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 हैप्पी सावन। कैसे लगत हे दे? सबो कोई बतावा, मैं हरा कलर के चूड़ी पहने हूँ, कैसे दिखत हे? अभी तुमन सब ला देखा था, तले ना तब हरा चूड़ी ले का, पर मुझे नहीं है सावन के वजह से तुमन हैप्पी बर्थडे लाडो, हैप्पी सावन भैया, हैप्पी सावन। 12 तारीख को बोल दे है, उद्यापन है, तो बजरी बोल दे हो, गिने के जरूरत नहीं। आज मोर बर्थडे हो, लेवा ना हैप्पी बर्थडे कहाओ। कुछ खाबे तबे ना हैप्पी बर्थडे। चल ना खाऊं, चल। चॉकलेट खावा। सुन ना, मैं अपन बर्थडे के दिन भी बोले हूँ, चला कहिके, तैं नहीं रहे दीदी, त तोला नहीं कहे हूँ। अउ ना, मोर शादी के सालगिरह के दिन चला। त चला न भाई, मैं तैयार हूँ, चला, चला, का खा बतावा। चला, आज शुक्रवार है बहनी, आज मैं बाहर ही चली। हम आज खवाबो, आज खाना है त खा, नहीं खाना है तोर गलती। कल जाहूँ, कल। आज खाना है त बता। आज नहीं खाऊँ। आज खवाहूँ मैं, आज खाना है त खावा। अउ बतावा, जलेबी, जलेबी नहीं खाए भैया, ये तीर के मन। हाँ, मोर शादी के सालगिरह में जलेबी खा लो। जलेबी बल्कि महंगा मिलही हो। जलेबी ला, सीधा 1 किलो ला। वो समोसा चाट है तो सस्ते मिल जाही। पाव खाबो। जलेबी मंगवा। तुरंत जलेबी गरमे गरम खाबे, एक नंबर लगथे। ओ मेर के वो सीपा चौक वाला एक नंबर बनथे। तुरंत बनाथे त अच्छा लगथे। इलायची वाला। कई पैसे महल ला जाथे। चलो ठीक है, घूमने जा रहे हैं। हमू मन जाथन, जाबो, हमर शादी के सालगिरह है तो घूमे जाबो। आवा हमर घर। अमन, अमन की आकाश सच की भैया। 11 तारीख के आज शादी सालगिरह है। 8 के रहिस हो। वही लोग किथे हो, 11 तारीख के मनावत हव, 8 के रहिस तो। 3 दिन, 2 दिन बाद। हाँ। आज जागे हो। आज के दिन मोला लेवा के लेगे रहिन हे वो। 11 तारीख के। हाँ, इंखर घर में मतलब ना आज एक दिन मोला लेवा के लेगे रहिन हे 11 जुलाई के। तो आज तो असली, आज ही। हाँ, या हो जाए। कुछ नहीं है माँ, धोआ धोए साफ है, मतलब कुछ रहे रुहा के ये। सावन म शिव जी ला मनाबो, गेहूं ला पिसवा के पूड़ी अउ खीर चढ़ाबो। खीर पूड़ी बनाबे सोमवार के? उपास रहिबे का? नहीं। ले ना, एको दिन खीर बनाबे। रह लो, बोमर काय सब सुघर तो हाँ। मैं तो रहूं भाई, कोनो रहत है, जर रहा। हाँ। कमेंट करा भाई, कमेंट करा। चालू करूँ, हाँ। है ना? वो सब पशुपतिनाथ ला रहत हाँ, महू रहत है। रहे कोई नहीं हो, एक जुआर तो रखे मस्त, बढ़िया लगथे। भूख प्यास कुछ के बात नहीं रहा, लेकिन जैसे आँख बार जहर पूजा करत के कहत हूँ, अभी घर में। सुघर है ना, साफ है। अउ सुबह लाला का तुम देना। जल्दी जल्दी कर देते ना, हूँ, आज के कितना हूँ। हे भगवान, अतका पानी गिर, अतका पानी गिर, तुमन गेहूं ला उठा झन पावा, गेहूं ह गदगद ले भीज जाए। हैं? देखी मरत ह बस। अउ देबे आटा तोरे घर के। लेग जाना, मोर घर आइच नहीं है आटा। हे भगवान, ए करिया घटा ह गिर देतिस, तोर पाँव परत हँव भोलेनाथ। हे भगवान, हे भोलेनाथ, पानी गिर दे भगवान। सब कुछ थोड़ा। कमेंट करा भाई, कोको कमेंट नहीं आवत हे। ओखर पूछी धर के खींच ओला। सीधा, सीधा जा तो। दे, दे बाबू, दे, पनीर देना रे। दे वो, कैसना हो गई बिचारी ह। हाँ, वो भारी परेशानी। मनखे रहतिस तभी तो दे, का ठक हॉस्पिटल में चल दे रहतिस तो। बदरी तो अति तो बिसरे बिसरे बरसाथे, अति बरसाथे। हेलो विजय भाई बहन, दिख रही हो भाभी जी, भाई। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। का सरसों कइसे हे? अरसी। अरसी नो हे का, वो हे हा। अरसी हे वो? नहीं, नान नान अउ हे। ए अरसी हे, पीसथे त बड़े बड़े हो जाथे। अरसी हे। कइसना रही अरसी हे ते? वो ना खेत म अरसी। चौड़ा रही से। अरसी अलग हे, अउ ना ओ ढनढनी धुन का कहिथे नहीं, तेखरो बीजा हरे वा नान नान। हाँ, हाँ। अउ अरसी हे तइसे लगत हे। ढनढनी काला कहिथे? करही। हाँ। तो ओकरा चाकर चाकर हे वा। ढनढनी के हव। अरसी हो। अउ करही के बीजा हव, अरसी हो ना रे। हाँ, एक, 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 ते मत फेंक ना। खेत म अरसी बोर हरे। नहीं, अपने से जाम गे रिहिस। मत डालना बाबू, मत डालना रे, मत डालना रे। नहीं, मेरे घर आओ। दे, काला नहीं भेज रे, फोन आया ना, कुछ नहीं होगा। ये सुपर नहीं पावा थे का दादा? हमार नाम ढा दी तो अपन सुपर। अउ सब्जी लेवत होही। वही के था, नहीं पावा थे का? ए भगवान तीर अतका बिनती करत हँव, हे भोलेनाथ, पानी गिर दे कहिके, त नहीं गिरत हे वह। गिरही तो कपड़ा पहले निकाल। सुखा देबो अभी। पहले अपन कपड़ा ला सुखो, त पानी गिराबे, अतका पानी गिरा तब तो मने नहीं आवत हे। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा। खेलही दीपांशु टुरा मन, अंगना में पानी भर रहे थे। कल अतिक खेले हवा। हाँ, लीना अंकल स्कूल में कतका खेले रही हे वा। ओ दे धर मोबाइल, जा, ओ दे गेहूं पूरा या घुसरही भावा सजा। पकड़। ए ले। आओ जा बे, आगू। आ जा घर अंदर जा। वो कोकरो गलती नहीं ना, तोरे ना ओखरे रे, वो भगाई से थी वाला, वो मारे उरे नहीं है, गैया ना, दौड़ा भागी देखी गंदा लगता। दीपांशी कत्ता डराए का तुम चिंगरे है। डराइस तो, डराइस। चिंगरे जान बुझ के तुम डराए है तो। डराइस हो। काय खावत हस? हमर कति भेजव। नहीं खावत हूँ, कुछो नहीं खावत हूँ। ये देख, जलेबी, जलेबी खा रहन, जलेबी। काला काला पसंद है जलेबी, कमेंट करके बताओ। तो खाथस बाबू जलेबी गा? मैं नहीं खाऊं। काबर गा? मैं खावे नहीं करा। जलेबी लगा। रुकबे त लहा देवरा से तो खावे दूने। भैया के चाय बनाहूँ गा, पीबे गा धतूरा के? हाँ? धतूरा के चाय। मतलब? धतूरा के चाय। धतूरा के चाय कौन नहीं पी? सावन लगे हे, बनाहूँ, पीबे। हाँ, तो चाय बना दे, सब बना दे। कौन कौन पीहा धतूरा के चाय, कमेंट करा। सब्बो घर पहुँचाहा। पहली बना, तो हम पी लेबो। रुक ना, लात हूँ, धतूरा भी मंगाए। चना। कुछ नहीं भिंगा, हम आधा किलो करेला का बना ली हूँ। मरे का भींग तो जही, उबा अभी हो। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक कर लेवा, कमेंट करा सब कोई। अकेला तो नहीं रह, सही घर में। अभी मैं 11:30 बजे निकले रहा, शाम में मेरे एक डब्बा निकले, 2 बजे। अभी प्यासी लग रहा, फिर बोरी में बचे रखे, तो इतना कहाँ बचाओ कैसे? मैं तो बाल्टी भरे, मुझे बाल्टी पता राहुल आथे बहन, आथे, आथे, आथे। कले चार से। कौन है? तेल था, 25 कटवा रही है। और तेला हे दे 5 बची 100 में। ए दे सब चूड़ी पहिन डरे, झकाझक मही बस बचे हैं। तेला रख लेन त कम से अले कम। वो भाई ये। ए दे 5 ता। 100 रुपया खत्म। आज मत दे, कल देबे, आज खा डरिस हे, स्कूल ले आइस त। हाँ। खवात लाए। चल, रखे रहिबे, बैग में डाल देबे, कहीं ना पहने। ए, ओ महा बतवाल भिंगो दो, का तो सुन। राधे राधे, राधे राधे, पवन भैया, राधे राधे। कौन गांव आय? हमर गांव, हमर गांव, हमर गांव ए। मामी, जाना चना भी। चना नहीं है, था, यह है, हाँ। बस। हेलो, हेलो ज्योति, हेलो। राधे राधे दीदी, राधे राधे बहनी। अउ बता, सब बढ़िया? लाइक डन, thank you. कैसी हो? मैं बढ़िया हूँ। अउ बतावा तुमन, अउ हैप्पी सावन सब कोई ला। सावन माह की हार्दिक शुभकामनाएं। तहूँ शुभकामनाएं भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कौशिक भैया, घर में सब लोग कैसे हैं दीदी? सब बढ़िया हे भाई। अउ बतावा तुमन, सब बढ़िया? कतका पढ़े हस ज्योति, बता दे तो। दीदी ह पूछत हे, ज्योति कतका पढ़े हे कहत हे। ज्योति ह बीए पास हे। भैया कहते कमेंट करते तब दिखाओ। मैट्रिक पास हे। हाँ, ज्योति। अरे, मैट्रिक पास के लग, मैसेज कौन करा था? वही हरे। हेलो जी, आप कहाँ से हो? मैं हाँ छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भैया। कपिल भैया, अउ बतावा तुमन कहाँ से हा? लाइव ला लाइक कर लेवा भाई सब कोई। सब बढ़िया, सब बढ़िया। अउ बतावा, पानी वानी गिरत हे कि नहीं तुँहर तरफ? हे भगवान, हे भगवान पास हे वो दीदी, हे भगवान पास हे। अबे दे, हे भगवान कहत हे वो दे, मतलब भगवान पास हे, है ना? महाकाल, महाकाल, हेलो, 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 महाकाल, हेलो, स्वागत हे लाइव मा। हे भगवान, हे भगवान, हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, अतका पानी गिर देतिस, अतका पानी गिर देतिस, सही सब्बो भाई बहिनी मन ला बतावा, दिकर गेहूं ह फीक जतिस सब्बो ह, ये दे, मोला अब्बड़ बने लागतिस। बहुत बढ़िया दीदी। हाँ, बता ना, सही में पूछत हे, कतका पढ़े हस कहिके। दीदी पूछत हे। महियार तो खाहूँ देखबे। का चीज ला? त देही त खाहूँ अच्छे। ले ना, मैं बनाहूँ तेन दिन देहूँ, मैं बनाहूँ तेन दिन देहूँ तोला। कोन दिन त बनाबे? एको दिन। ठंडा म तुरंत फेर खाद पानी लगथे। आबे न त बनाए ल त। मैं तो 8 तारीख को बनाहूँ। आज हमर साइड धूप निकले हे। हमर साइड ना भाई पानी गिरत रहिसे, अउ अभी धूप नहीं निकले हे, ते ततके पान हवा। देखबे, हाँ, हमर कति कतका धूप हेवय। नहीं, ए देखो, ए दे, अइसने घटा हवय, ए दे, देती बर करिया घटा हेवय, अउ ए देती बर थोड़ा से अंजोरे हेवय। का दुख ला बताबे गा, बिक्खट पानी गिरत हे। 5वीं कक्षा तक पढ़े वो भैया ज्योति हा। एको दिन देबे, हाँ, एको दिन बनाहूँ ना, सब्बो के ला, ए देह बनाथे, एकर हाथ के एकदम नरम बनथे। पूड़ी हो। नहीं फीलही कहिके नहीं फीलोत हँव। उबाले वाले मोर भिगोते अउ कुकर म उबालते त कइसे नहीं होतिस? लगरी मत लगही बिल्कुल। त आप मन के घर में कितना सदस्य परिवार है? अनगिनत। आप मन के घर में कितना सदस्य हैं परिवार? हमन बहुत झन हन भैया। कपिल भाई, हमन ना बहुत झन हन। 19 झन हन, 19 झन। अरे, सोनी हा शिव ला मना हे। हाँ। ए आत हे ओ बड़े दीदी हरे का? हव, शीतल दीदी हे भाई ओ हा। हाँ बेटा। काबर रोवत हस? मैं तो वही मेर हव, कहूँ नहीं गे हव, गली में रह हव। ले चल तो बाहर म जाबे का, चल तो देखबे पानी कतका गिरत हे। आज पैसा खोआ खाबे। इतना जल्दी जात हस भैया? मैं हा ज्योति बहन, रेखन जी बाल में तेल लगा रहा है, उसका क्या नाम है? ओखर शीतल नाम है, वही है शीतल दीदी है।